तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग के शुरुआत हो चुके हे अउ आज हमन जात हन गेवरा। वो दिन के होया गे रहन, तो वो दिन हमर काम नहीं हो रहिस हे, तो आज फिर जात हन। संगवारी हो, स्वागत है आप सबके हमर आज के नवा व्लॉग में। अवे they, देख सकत संगवारी हो, भारी क्रीम पाउडर लगात हे। पाउडर नहीं लगा, मैं तो काय है, पाउडर काय? लगा। देख के बताओ संगवारी हो, फेस पाउडर है, वही तो कहा था, क्रीम पाउडर लगा नहीं लगा, मैं पाउडर ही लगा था। ये तो कहा था। ये वाला डब्बा वाला। डब्बा वाला लगा था संगवारी हो, डब्बा वाला ना, डब्बा डब्बा वाला लगा था संगवारी हो। तो संगवारी हो, जात हन गेवरा। मैं तैयार हो गया हूँ, तैयार होने में ज़्यादा टाइम नहीं लगे, 5 से 10 मिनट के टाइम लगथे। 5 से 10 मिनट भी नहीं लगे जी, मोला तैयार होए में 2 मिनट लगथे। 2 मिनट लगथे संगवारी मोला तैयार होए में। ये दे, इला समय लगथे तैयार होए में ज़्यादा। लड़का मन इसे, लड़का मन खूबसूरत रथे, तेकर ले मोला ना तैयार होए में ज़्यादा टाइम नहीं लगे, इसे भी खूबसूरत रथे लड़का मन। हाँ। और लड़की मन खूबसूरत नहीं रहते, तेकर नाम से मेकअप करथे मन। हाँ। ना संगवारी हो, लड़की मन खूबसूरत नहीं रहते, तेकर ले मेकअप करथे। हाँ। चल लगा। हाँ, तो जा। चल लगा। लगा। चल लगा। चल लगा। चलो। तो संगवारी हो देख सकत है, एक ठो ऐना एदे लगे है सामने में। वो ऐना से ओकर अभी मन नहीं भरिस हे, अलग से एक ठो ऐना लगा है। तो अंधार वाला है ना, ये लाइट नहीं है, रंग लाइट आ देखा संगवारी हो, एक ठो ऐना में एकर मन नहीं भरिस तो फिर ओती के ऐना लगा करत हवे। संगवारी हो, पहली जाके अब नाश्ता पानी कर लेथन। नाश्ता पानी करे के, चल तो आते हैं, नाश्ता कर लेते आते हैं। नाश्ता पानी कर लेथन। से देख सकत हो संगवारी हो। लड्डू ला खाबो संगवारी हो। ठीक है, लड्डू ला खा लेथन पहली। लड्डू खाबे? लड्डू खाबे? हाँ। है? सेम कहा था। काला देना। लड्डू खा तुम संगवारी हो। एक, दो, तीन। तो भाई, चलो तो यार, जल्दी यार। चल, चल, चल रे, चल रे, चल रे, चल रे। लड़का मन कह रहा था, लड़की मन तैयार होता। लड़का मन तो खूबसूरत रहता, मतलब कोई नहीं रहे। हाँ। का तो तैयार ज़्यादा टाइम नहीं लगे, मतलब तैयार होए में लड़का मन ला। लड़का मन ला तैयार होए में ज़्यादा टाइम नहीं लगे, तब अपन ऐसे आगे पहले खूबसूरत रहते हैं। मोर बाल ले देख। चार चांद लग रहा था, चार चांद लगे। हम जाको ने क्रीम मार, मोर फुल तैयार हो, कोने पाउडर मार। चल, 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 चल। संगवारी हो, नाश्ता के तैयारी चलत हे अभी, देख सकत हे आप मन दे पताल के झोझो। अउ का रोटी कथें जी एला? बेलना। खपुर्री रोटी कथें। अब ये देख, खपुर्री रोटी है संगवारी हो, देख सकत हे। हमें बेलना चला जानत हूँ जी। ओके, चाय गरम होत हे संगवारी, ये दे। अले, तोरे दे मिठाई ला खा। सब ला फैले देथा जी तुम। दे ना यार, मैं कर दूँ ना। ओला खा पहले, बोल। हाँ? ओला बोझ। लड्डू ला। लड्डू ला बोझ। दुकान चाय या रोटी खिलाऊँ ना। खाना जी, खाना जी, खाना जी, खाना जी, खाना जी, खाना जी, खाना जी। दवाई ला। तो का होइस था? हाँ। त संगवारी हो, हमन नाश्ता पानी करके रेडी हो गए हन। अब जात हन, मोर मोटरसाइकिल खड़े हो दे, देख सकत आप मन। मोर मोटरसाइकिल खड़े संगवारी हो, अब जात हन। चल जी छोटी, एक बार बैग ले चेक कर तो। तो संगवारी अभी वह चेक भरत हे अपन के। अमाउंट कितना डालत हस जी? अमाउंट कितना डालत हस? संगवारी अभी वह अपन के ड्राफ्ट ला भरत हे। ओ। उधारी में ना? उधारी में? तो संगवारी हो, हमर काम तो हो गिस, बैंक आए रहेन हमन, अउ पैसा निकाल डारे हन। ये छोटी का खइहा? हाँ? का खइहा? केक लेबा आए हो। बताओ, का खइहा? मत खाओ, कुछ रह दो। भात खाए करा, भात। फालतू फालतू चीज नहीं खाते। तो सर्दी धरे रहिस ना अभी, हाँ। वो दिन खाए रहा था। हमन गेवरा बैंक आ रहे हन, अब जात हन। कपड़ा लूँ का भैया, कपड़ा ले दिया ना। चलत लेबो। अभी नहीं लेंगे, बाद में लेबो। तो ठीक है संगवारी हो, कपड़ा लूँ के कहात रहिसे कल के, लेकिन नहीं लूँ कहात हे, तो बाद में लेबो। तो ठीक है संगवारी हो, बने रहा, जात हन घर हमन अभी। अब 20 के एक गड्डी है, 20 के एक गड्डी है। 20 के एक गड्डी है? हाँ। ये 20 के 40,000। किस 40,000 होही यार? 20 रुपया के एक गड्डी है, कितना होही? अच्छा, 20 रुपया के एक गड्डी कितना होही? हाँ। हाँ। 20 के 100। 2000। हाँ, गुड, गुड। 12वीं पढ़े हस मतलब किते हैं। देख, तोला बतात हूँ ना, देख तोला बतात हूँ। गड्डी कैसे कैसे रथे? 5 रुपया के नोट रथे, 5 रुपया के नोट, 5 के नोट है, त ओहा 500 होइस। 10 के नोट रथे, ठीक है, 10 के नोट ह 100 ठन रही, मतलब ओहा 100 रुपया होइस ना, 1000 होइस, 1000 है ना। अब ओकर बाद कितना के नोट आ गिस? 20 के नोट आ गिस। तो 20 के नोट ह 100 ठन, मतलब कि 2000। अब ओकर बाद में कितना के नोट आ गिस? 50 के नोट आ गिस। ठीक है, तो 50 के नोट 100 ठन, मतलब एक गड्डी। ठीक है, 50 के नोट, मतलब एक गड्डी में पूरा 100 ठन नोट रथे, 100 ठन नोट, 100 ठन नोट के एक ठो गड्डी बनथे। हाँ, 100 ठो नोट के एक ठो गड्डी बनथे। हाँ। 20 के रहे, हाँ। 10 के रहे, हाँ। 5 के रहे। हाँ। अब समझे? हाँ। तो 50 के एक गड्डी, मतलब, चल गुणा कर। हाँ, 100 गुणी कितना? 50। 50 नहीं? हाँ, 50 की गड्डी है ना? हाँ। हाँ। 50 में सुन, 50 में सुन। 50 सुन्नम सुन, 50 सुन्नम सुन, बोल, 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 बोल। अरे सीधा सीधा बोल ना भाई, 50 गुणा 100 बराबर, मतलब एक सुन्नमा अउ डाल दे। हाँ। तो कितना हो गए? 50,000। 50,000। 50,000 का होही? 5000। 5000। हाँ, ठीक है। जो 100 है, 100 है, 100 है ना, 100 है, ओमा ये 50 के शून्य ला अउ डाल दे, तो वो कितना हो गए? 1000 के बन गए ना, तो 5 हवे ना, 50,000, 5000 हो गए ना हो। हाँ। अचानक पूछना तो कंफ्यूज। अचानक पूछे में कंफ्यूज नहीं हो जावा। कैसे होही यार, जब ते 12वीं पढ़े तो फिर ना, हाँ, ऐसे नहीं। हो तो उतना नॉलेज नहीं है। ना, वैसना नहीं होय, वैसना नहीं होय। उतना होथे ना जी। अब बोल, 100 के एक गड्डी बोले तो? 100 के एक गड्डी? हाँ। 10,000। हाँ, गुड। अब लास्ट में बच गए, लास्ट में बच गए कितना? 500। 500 के गड्डी? 50,000। हाँ, ठीक है। अब समझे? गुणा भाग ला। हाँ। तो बोझ मारबे लागत है मोला रे, एको दिन। हैं? एको दिन ना, ते ठगे जाबे लागत है मोला। नहीं।